पैगाम सिंध न्यूज़ में खबर जो सिलसिलो जारी है। हींअर ख़बर शामिल कंदासीं लालू रैंक खां मोहम्मद पुनल चांडियो जी रिपोर्ट मूजिब लालू रैंक शहर के मुख़्तलिफ़ कंपनियुनि ज़ोंग, टेलीनार ऐं जेज़ जा हज़ारे सार्फ़िन हथरादो लोड शेडिंग सबब अज़ाब जो शिकार बणिजी विया आहिनि। हफ़्तेवार या माहवार तोड़े रोज़ जे बुनियाद ते थींदड़ पैकेज बग़ैर इस्तेमाल जे मुद्दो पूरो थियण सबब ख़त्म थी था वञनि। उन याज़ार खां तंग थी हितां जा रिटेलर ऐं शहरी सरापा एहतजाज बणिजी हलंदड़ बरसात बावजूद हाफिज़ रजीब सोलंगी, अरबेल तुनियो, अरबाब बुलेदी, इमरान बुलेदी ऐं शकील अहमद शाह जी अगवाणी में रोडन ते निकिरी आया। हथन में प्ले कार्ड खणी कंपनी खिलाफ सख्त नारेबाज़ी कंदे शहर के मुख़्तलिफ़ रस्तन जो गश्त कंदे अवामी प्रेस क्लब अॻियां पहुता। उन मौके ते अगवाणनि चयो त मुसलसल घणे अरसे खां लालू रैंक में ज़ोंग, टेलीनार ऐं जेज़ जी हथरादो लोड शेडिंग थी रही है, जंहिंसां रिटेलर्स जो नुक़सान त थिए थो पर आम सार्फ़िन जो भी वॾो नुक़सान थी रहियो आहे। उन्होंने चयो त जेको भी फ़ोन सार्फ़िन पैकेज कराए थो उहो माहवार हुजे या हफ़्तेवार या रोज़ की बुनियाद ते बग़ैर इस्तेमाल जे मुद्दो पूरो थियण सां ख़त्म थी वञे थो। हुननि कंपनी के आला अख़्तरनि खां मुतालबो कयो आहे त फौरी तौर ते सर्विस के बेहतर कयो वञे, ॿी सूरत में एहतजाज जो दायरो वधायो वेंदो।